सदर में अलशबाज एजुकेशन रोडी डिवीजन बोरो कंडियार यूनियन अगवाना ने मुलाजमत पारां सिंधु के किनारन खिलाफ ऑफिस जे मेन गेट अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। उन मौके ते अलशबाज एजुकेशन फेडरेशन जे मरकज़ी अगवान ईशा संग्रासी, मियो खान राजपर, मोमिन मंगलो, सैद रखल शाह, फारूक शाल, दुर मोहम्मद आलमानी, अब्दुल गनी खुश के पंहिंजो चवणु हो त सिंधु ते केनाल अॾे सिंध जे ज़मीननि खे सुकाइण जी साज़िशूं कयूं पियूं वञनि। अड़ियुनि नाइंसाफ़ियुनि ते हू कॾहिं बि ख़ामोश न वेंदा। पाणी जी आपो आहे, पाणी न हूंदो त इंसानी जी आपो ॾुखियो थी वेंदो। सिंधु वहंदो त सिंध जूं ज़मीनूं आबाद थींदियूं, न त ज़मीनूं बंजर बणिजी वेंदियूं। इंतिज़ार ॾींदे चयो त केनालनि वारो फ़ैसिलो वापसि वरितो वञे। ॿी सूरत में नारा केनाल, रोड़ी केनाल, गुडू बैराज, छिकर बैराज समेत सिंध जा सभु केनाल बंदि कया वेंदा। अलशबाज एजुकेशन रोडी डिवीजन बोरो कंडियार जनरल पार्टी जी गॾिजाणी सूबाई सदर मोहम्मद ईशा संग्रासी जी निगरानी में थी, जंहिंमें नवां उहिदेदार चूंडिया विया। जॾहिं त जनरल पार्टी जे मेंबर इजाज़ बहद एजुकेशन मर्कज़ रोडी डिवीजन कंडियार जो नालो तब्दील करे अलशबाज एजुकेशन रोडी डिवीजन बोरो कंडियार रखियो वियो। नवनि उहिदेदारनि में सरपरस्ती आला उस्मान उर्फ मोमिन मंगलो, चेयरमैन सैद रखल शाह, वाइस चेयरमैन अब्दुल गनी खुश्क, सीनियर वाइस चेयरमैन वहीद आलमानी, वाइस चेयरमैन लहणो खान खुश्क, सदर मियो खान राजपर, सीनियर नायब सदर फारूक शाल, नायब सदर गुलाब गांगरो, जनरल सेक्रेटरी दुर मोहम्मद आलमानी, ज्वाइंट सेक्रेटरी उमर संग्रासी ऐं डिप्टी सेक्रेटरी सजण कौर, खजानची ज़मीर हसन गांगरो, प्रेस सेक्रेटरी लियाकत अली राजपर, राब्ता सेक्रेटरी असद ओलियो शामिल आहिनि। इंताब सोलंकी, कोशिश डिजिटल, कंडियारो।